हाँ, ठीक है ना भाग्यवान, मैं करता हूँ ना। हाँ, ठीक है। यार, इतनी भी परेशान कर देती हैं। सर के साथ बैठा हूँ, रखता हूँ। सर, ये मीटिंग बुलाए काबर हो आप मन? मैं ये सोचत हूँ कि अब फर्स्ट ईयर और सेकंड ईयर वाले के तो जनरल प्रमोशन हो गे, वो मन पास हो गे। ये फाइनल ईयर के एग्जाम लेना है, कैसे ले जाए, मैं वही सोचत हूँ। सर, मोर हिसाब से तो अभी पेपर एग्जाम वगैरह करना सही नहीं लगत है। काबर जेन कोरोना के चलती है, वो बहुत बढ़ते जाथे। त जैसे हमन जनरल प्रमोशन दे रहे हैं, वैसने फाइनल वाला मन ला भी जनरल प्रमोशन दे दिया जाए। बात जनरल प्रमोशन के नहीं है, कर सकथन। फेर सब झन ला इसने पास कर देबो, त पैसा कैसे कमाबो? पैसा तो इम्पोर्टेंट है ना। बात सही कहा तो सर, मोरो यही सोचना है कि एग्जाम लेना बहुत जरूरी है। यदि एग्जाम नहीं लेबो ना, तो लइका मन के भविष्य खराब होही और हमू मन ला पैसा नहीं मिलही। त फार्म भरवाथन लइका मन करा, यूनिवर्सिटी ले पैसा मिल जाही, हमर मन के पैसा कमाई। अब फार्म भरवा डरबो, त मजबूरी में एग्जाम ले लगही, त कुछ ओकर व्यवस्था करबो। मैं वही सोचत हूँ, फार्म तो भरवा लेबो, फिर एग्जाम कैसे लेबो? मेन समस्या यही है। एक काम करथन ना सर, हमर प्रोफेसर मन ला ना फाइनल ईयर वाले लइका मन के घर भर घर भेज के ना पेपर करवा देथन। अरे, त अतना प्रोफेसर कम पड़ जही ना यार, छात्र बहुत ज्यादा है। सर, त फिर एक काम करथन ना, शिक्षा कर्मी मन खाली बैठे हे, ओमन ला भिड़वा देथन। वैसे भी घर में बैठ के अभी रमी, ताश, लूडो, क्रिकेट खेलत हावे। ठीक तो है, फिर का है ना, अतना झन बर पीपीई किट खरीदबो, वो तो फार्म ले ज्यादा महंगा पड़ जाही हमन, जहाँ कमाई वहाँ नुकसान हो जाही। सर, मोर दिमाग में ना एक ठो अलकरहेच आइडिया है। बता। मैं का कहत हूँ, हमन पहली एक पैक लगा लेथन, ओकर बाद रास्ता खुद ब खुद सामने आ जाही। ठीक है, मारो वर्मा जी, व्यवस्था करो। ठीक है सर, मैं लेकर आता हूँ। मैं का कहत हूँ, हमन ना ये साल ऑनलाइन एग्जाम लेथन। सर, तो फिर ओला तो हमारा कंप्यूटर वाले ऑफिसर मुकुल सर देखही। तो धुरंधर जी, हो जाही का? करवा, ऑनलाइन करवा दे। चलो, देख लेथन। चलो, देखथन, फिर प्रोसेसिंग देख लेथन सर। हाँ। चल। धुरंधर जी, ये कब तक चालू होगा? पता नहीं सर। सर, इस तरीके से तो फिर ऑनलाइन एग्जाम हो गया, मतलब एला कैंसिल करे लगही सर। तब कैसे करेंगे? एक पैक फिर मार ले सर, रास्ता सामने आहीच। चलो फिर। ऑनलाइन एग्जाम तो कैंसिल, अब कैसे करबो? मोर पास एक आइडिया है सर। बता। मैं का कहिथंव सर, 4 बज गए हे, घर जात भी 1 घंटा लगही, 5 बज जही। अउ 5 बजे घर नहीं पहुँचन त घर वाली गारी देथे, त घर जाथन चल। मैं तो अभी भी कहत हूँ सर, जनरल प्रमोशन दे देथन, जैसे पिछला क्लास वाला मन देन वैसने, कोई दिक्कते नहीं है। फाइनल वाला मन ला घलो जनरल प्रमोशन, का दिक्कत है? सब ला जनरल प्रमोशन करबो त पैसा कहाँ ले कमाबो? पैसा कमाना जरूरी है ना जी। काम करथन, उत्तर पुस्तिका ला बंटवा देथन लइका मन ला। अपन घर ले लिख के आही, अउ या तो जमा कर दिही कॉलेज मन में, या तो स्पीड पोस्ट कर दिही। एक नंबर आइडिया, यही करथन। कैसे वर्मा जी? नहीं सर, लइका मन किचकिच करत हावा ना घर में, मतलब सर, लइका मन ह आंसर शीट ले बर आही, त भीड़ होही, ठीक है, कोरोना हो सकथे सर। अरे तो का दिक्कत है जी, कोरोना बर हमन एक ठो गाइडलाइन जारी कर देथन कि जब तक हमर एग्जाम चलही तब तक कोनो लोग कोरोना मत होय कहिके। कोरोना काबर नहीं मानही जी, जब सबके मानथे तो हमरो मानही। चल ठीक है सर, वो दारू भट्टी वाला नियम लगवा देबो, ठीक है, पर मान के चलो भीड़ होही ना, मीडिया वीडिया मन देखही तो हमरे मन के ऊपर बदनामी होही। कैसे करी? बहुत टेंशन है सर। सोचो, कुछ सोचो। मैं कहिथंव सर, सब झन ला अभी सरकार ह मोबाइल देवा है, पिछला वाला है। त सब झन ला ना घरे में आंसर शीट बनवा के देथन। अउ फोटो खींच के ना हमला भेज दे। त अइसे में ना हर्रा लगे ना फिटकरी, हमर मन के काम घलो हो जही अउ पैसा घलो कमा लेबो सर। अरे भैया, कई झन जो लइका मन फारम भरे हे, ओकर मन करा तो मोबाइले नहीं है भैया, तो ओमन कैसे करही? भारी दिक्कत है यार, कुछ तो सोचे लगही। मोर करा एक ठन जबरदस्त आइडिया है सर अभी। बता। एक एक पैक अउ बना लेथन सर, ओकर बाद देखव फिर। ठीक है वर्मा जी, बनाओ पैक। सर, दारू पूरा खत्म हो गया आज का। तो फिर ठीक है, तो फिर सर, कल फिर बैठथन, सलाह मशवरा करबो। अभी फिलहाल चलो, दारू सिरागे त का काम के भाई। भारी टेंशन है यार, परीक्षा लेना है, पैसा कमाना है। ओए आदि, बाहर निकल रे। अबे रमेश के, बाहर आ। अबे साले, बाबू हे बा घर में। तो तोर बाबू ल भेज। अबे, अबे, चल, चल, कोई घूमे जाबो। अबे तो तुहर मन के तैयारी हो गे रे? का तैयारी रे? अबे परीक्षा के। ओकर का तैयारी करना बे? दाऊ जी सब ले जनरल प्रमोशन देथे, हमू मन ला दिही। अबे धोखा मत रहा तुमन हा। अबे वो हमर कक्का होथे, वैसे भी वो हमर गोतियार हे, हमन ला जनरल प्रमोशन दिहिच। अबे वो तोर कक्का होथे ना, वो कैसनो करके पेपर ले लेच के रही, अउ फाइनल ईयर वाले मन के पेपर ले लिहिच रे बाबू। अबे अगर हमन ला जनरल प्रमोशन नहीं दिही ना, तो तबीयत से आंदोलन होही, दंगा करबो दंगा, सरकार गिरा देबो, पानी में आग लगा देबो हमन, समझ गे? पावर देखे नहीं हमर मन के वो, हाँ। वाह रे बाबू, जावा भाई, तुमन घुमा, मैं नहीं जाऊँ भैया, अभी पढ़ाई करना है। अबे चल ना, का टेंशन लेथस, चल अबे बे। चल बे, जा साले। बेटा, टॉप करना बेटा, टॉप करना। जा, जा, हाँ। ए साले बॉलीवुड के सब सेलिब्रिटी मन ह ड्रग्स मरग्स लेथे भाई, अउ हमन साले एक ठन आंटी मांटी ल का खा देबो, पूरा गांव भर बवाल हो जाथे। अबे आदमी ह अपन हैसियत हिसाब से नशा करथे, समझे? अब जइसे हेमाल आदमी ह गोवा प्लेन पियत हे, अब ओमन भाई बॉलीवुड वाला मन लाखों करोड़ों कमात हे, त ड्रग्स लेना तो फिर ओकर हक बनथे। चल फेंक पत्ता। अबे देखे, मैं कहे रहेंव ना, हमर मन के परीक्षा तो हो के रही। सही में रे? तबे। अबे मैं तो एको कनिक पढ़े नहीं हंव रे, मोर पर कॉपी किताब काही नहीं है, मैं कामा लिखूं, का लिखूं? अबे तो तोला का टेंशन, ओती तोर कका तोर गोतियार बैठे हे ना। अउ हाँ, तेहा त का आंदोलन करहूं, पानी में आग लगा दूं कहत रहे। अरे भाई, ताना देना बंद कर। ये बता, हमर मन के सब्जेक्ट कौन कौन से रे? अरे ओतरे गीता भाई, मोला तू याद नहीं है कि हमन कौन से सेमेस्टर में हन। अबे परीक्षा होवत हे, मतलब हमन फाइनल सेमेस्टर में रहे हन। अरे भाई, हमर करा ना कॉपी ना किताब हे, एक आध दू ठा तही पन्ना दे देबे बे, तोरे ल देख के देख लिख लेबो रे। अरे ओला छोड़ यार, यहाँ कोरोना काल में कौन पेपर लेथे भाई, हमर कोई जिंदगी हरे, मजाक थोड़ी ना हरे यार। भाई, मैं तो जब ले लॉकडाउन लगे, का पढ़ाई, कौन पढ़ाई, अब से रिश्ता नाता तोड़ चुके हंव, मैं कइसे करूँ रे? कइसे बे, पेपर के कोई नवा गाइडलाइन आए हे का? अबे साले मन रोज रोज नवा नवा गाइडलाइन जारी करथे। पता नहीं दारू पी पी के गाइडलाइन जारी करत हे कि घर के गुस्सा ल हमर ऊपर निकालत हे, समझे नहीं आते। अरे कल रात के एक नवा गाइडलाइन दे हवे, घर में आंसर शीट बनाना है, ओकर बाद पेपर के दिन रजिस्टर मोबाइल नंबर में मैसेज आही कि प्रश्न पत्र दे हरे, कि ओला 3 घंटा के अंदर लिखना है, पेपर खत्म होही ना, तो ओकर बाद 2 घंटा के अंदर ओला व्हाट्सएप करके भेजना है। अबे ऐसे में तो मोला कोई टेंशन ही नहीं है रे। तोला का टेंशन नहीं है बे? काबर कि मोर करा मोबाइल ही नहीं है। तब तो महूँ ल कोई टेंशन लेके जरूरत ही नहीं है। काबर बे? काबर तो मैं फूफा के नंबर दे हंव, फूफा जाने और यूनिवर्सिटी जाने। वैसने में तो फिर महूँ ल कोई टेंशन लेके जरूरत नहीं है। जब एग्जाम हॉल में नकल मार लेवत रहेन, तो यहाँ गुरुजी मन खुदे कहाथे कि देख देख के लिखो। ऐसने में फिर यूनिवर्सिटी मोर से ईमानदारी के उम्मीद मत रखे भाई। अबे एक से बढ़कर एक अखंड मूरख हवे तुमन। हमन का मूरख जी, गाइडलाइन बनैया मन मूरख हे। हर 4 दिन में नवा गाइडलाइन बनाथे। उही ल जनरल प्रमोशन दे देतिस त का हो जातिस? कौन से हमार पास होए के बाद हमन ला नौकरी दे दिही? साले वो डिग्री भी लेके साला वो फोल्ड करना है, फिर ओकर बाद रखना है। सही बात है। कइसे बे, भयानक पइसा गिनत हस, कोई लॉटरी वॉटरी लगे हे का? अइसने समझ ले। अरे भाई, बताबे कुछ। अरे, अभी यूनिवर्सिटी के एग्जाम चलत ना, त कॉपी लिखथंव अउ 500 रुपया में व्हाट्सएप कर देथंव। ओला सब झन यूनिवर्सिटी में व्हाट्सएप करत हे, इही बहाना मोर कमई होवत हे। अबे, त अइसे में सब झन के बराबर नंबर आही बे, ते टॉप कइसे करबे? टॉप तो बेटा मैं ही करहूँ। कइसे? अरे, ओमन ला जेन उत्तर व्हाट्सएप करथंव ना, ओमा एक उत्तर गलत रहिथे अउ मोर सब्बो सही। This is a extraordinary plan and this is a business. साले तोर चक्कर में फिर भुला गेंव, फिर गिने लगही। माँ वो, अभी मोर परीक्षा शुरू होने वाला हे, 3 घंटा तक मोला बिल्कुल डिस्टर्ब झन करबे। अबे तुमन का करत हव बे? जहाज बनावत हन भाई। अबे यार, एमा जहाज नहीं बनाना हे, एमा लिखना हे। अभी एमा मोर प्रश्न पत्र आने वाला हे, अउ जइसे ही प्रश्न पत्र आइस, तेहा प्रश्न 1 ला, तेहा 2 ला, तेहा 3 ला, तेहा 4 ला, अउ मैं 5 ला फटाफट लिखबो। ए दे आगे, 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 आगे दे, ए देख, देखो, जल्दी जल्दी एक नंबर राइटिंग में अउ उपराहा उपराहा लिखहू, ठीक हे ना? मुही ल टॉप करना हे भाई ये बार। चलो। चल भाई, कंप्लीट हो गे। अब दाऊ जी ह जनरल प्रमोशन नइ दिस हे, लेकिन नकल मार के लिखे के मौका दिस हे। तेकर सेती आज हमन ओला चंदा देबो अउ सब कोई ला मोर तरफ से पार्टी हे। त मिलहू शाम कन सब झन भट्ठी म, ठीक? अबे दुनों के तो पता नहीं भैया, मैं अउ पिंकू जरूर आबो। आहू, आहू।